अपील करूंगा कि जो जहाँ भी है वो फौरी तौर पे बबरलो बाईपास पे पहुँचे, क्योंकि ये आपकी हमारी हम सब की ज़िंदगी का मसला है। ये 6 कैनाल्स कातिल कैनाल्स हैं। अगर आप आज भी इकट्ठे नहीं हुए तो फिर आप कभी भी मुत्तहिद नहीं हो सकते। और मैं आप सबसे रिक्वेस्ट करता हूँ कि आप काइंडली जल्द अज जल्द बबरलो बाईपास पे आएँ और इस तहरीक को मजबूत करें। थैंक यू। फॉर्मर मेंबर पाकिस्तान बार काउंसिल है खाबी दुर्जे मतबर सियासतदान असांजे सराण जेको 7 साल कैदी रहे हुन रियासत जो साईं शब्बीर शहर साहब एडवोकेट सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान। जियो साईं जियो जिंदाबाद। शक्करबाग तरफा अमन नवाज बड़ाइश समेत कराची बार हाई कोर्ट बार सभी दोस्तन के भलेकार था चूँ सुर्ख सलाम था कयो कशाला कटे 480 किलोमीटर तय करे हिते पहुता शक्कर जी जेका पूरे ॾींहुं खामंदड़ गर्मी में जिते हिन 44 डिग्री जी गर्मी पई हले ऐं उहे माण्हू तहसील लाइक़ आहिनि जेके हिन पूरे जहिड़ी खामंदड़ गर्मी में हिते इकट्ठे थिया आहिनि। ये सभिनी जा हौसला आहिनि। सिंध मुतहद ऐं मुनज़्ज़म थी चुकी है। सिंध खे हाणे केर बि अलॻि नथो करे सघे पियो। सिंध जा क़ौम परस्त, सिंध जा तरक़ी पसंद, सिंध जा दानश्वर सभई हिकिड़े पेट ते अची विया आहिनि, सभई हिकिड़े प्लेटफॉर्म ते अची विया आहिनि। अॼु इहा ई असांजी कामयाबी आहे, इहा ई सिंध जी कामयाबी आहे त सिंध जे अवाम पाण पंहिंजी क़यादत करणु शुरू कई आहे। ऐं इहो ई सबबु आहे जो सिंध जी जेका बि क़यादत आहे जेके अॻवान आहिनि उहे बि हाणे अवाम खे फॉलो करणु लॻा आहिनि। इहा अवाम जी सोभ आहे ऐं अवाम जॾहिं बि क़यादत कई आहे तॾहिं अवाम इनकलाब आंदो आहे। हाणे हिन अवाम जी इनकलाब खे दुनिया जी का बि ताक़त रोके नथी सघे पई। का बि तागूती ताक़त, का बि सेहूनी ताक़त, का बि अस्करी ताक़त हिनखे रोके नथी सघे। हीउ अवाम जो इनकलाब आहे। हीउ वधंदो ई रहंदो, हिन में इज़ाफ़ो ई थींदो रहंदो। अवाम जा हौसला केर पस्त नथो करे सघे। असां सम्झूं था त हिन वक़्तु जेका होड़ कई आहे, हुकुमराननि जेका ज़िद कई आहे, उहा ज़िद अॻु में बि हिननि कई, 1970 71 में बि कई, उन जा बि नतीजा हुननि ॾिठा हुआ। हाणे बि शायदि हू उहे ई नतीजा ॾिसण था चाहिनि पिया। हुननि जी रिवायत रही आहे त हू कॾहिं बि पंहिंजे मुल्क जी अवाम जे अॻियां सरेंडर न आहिनि कंदा। हुननि जी आदत आहे, हुननि खे इंतज़ार आहे त शायदि कंहिं ॿिए मुल्क जी फौज अचे जंहिंजे अॻियां सरेंडर कर। हुन खां बहितर आहे हिननि खे त अवाम जे अॻियां सरेंडर कर। अवाम जे अॻियां सरेंडर करण में हुननि जी इज़त आहे, बेइज़ती न आहे। सो मां सम्झां थो त हुकुमराननि खे हिनमहिल ताईं अकल अचणु खपंदो जेको हुननि खे न आयो आहे। ख़ुदि पीपल्स पार्टी जेका अवाम जो मैंडेट चोरी थी करे पई, अवाम जो मैंडेट चोरी करे अवाम जे ख़िलाफ़ थी इस्तेमालु करे पई, हाणे हुनजो बि ज़वाल अची चुको आहे। उहा बि हाणे ज़वाल पज़ीर थी चुकी आहे। अवाम हुनखे बि सुञाणे चुको आहे। उहो कॾहिं बि हाणे ॿीहर हिननि खे मैंडेट कोन ॾींदो जेके मैंडेट चोरी करे ऐं अवाम जे दुश्मननि जे ख़िलाफ़ इस्तेमालु कनि। हाणे वक़्तु अची वियो आहे त अवाम पंहिंजो मैंडेट ॾे, अवाम पंहिंजो फ़ैसिलो ॾे। हिननि हुकुमराननि खे अवाम दुश्मन, सिंध दुश्मन हुकुमराननि खे हिननि पार्टियुनि खे रद्द करणो आहे, इन्हनि खे छॾणो आहे। ऐं इहा ई अवाम जी कामयाबी आहे। उहा पार्टी जंहिं कैनालनि जे हक़ में दस्तख़त कया, उहा पाण कैनाल जे हामिल ते लानतूं पई विझे, यानी पंहिंजो पाण ते लानत में हथ मजबूर थी वई आहे। इहा अवाम जी कामयाबी आहे, इहा अवाम जी सोच आहे। दोस्तों जदोजहद जारी रहे, फतेह यकीनी आहे। ऐं वकीलनि हमेशह हिन मुल्क जे माण्हुनि जी क़यादत कई आहे ऐं अॼु बि क़यादत कनि पिया, पंहिंजो फर्ज़ निभाईंदा। असां अमन नवाज बड़ाइश खे ऐं डॉक्टर नियाज़ खे असां सलाम था पेश कयूं जन हेड़ी गर्मीअ में, हेड़ी तपंदड़ रेत में अची असांजे सखर में तव्हांजी क़यादत कई आहे। तव्हां माण्हुनि खे गॾु कयो आहे ऐं तव्हां इकठे थिया आहियो। असां तव्हां सभिनी खे सुर्ख सलाम आहे, सभिनी खे तव्हांखे पिटाई जा सलाम आहे। तव्हांजी वरी वरी महिरबानी। प्राइमरी स्कूल का है बार भी बिलबोर्ड्स खड़ी हैं। ये भी पिंडी वारन जे ना जेको नोटिफिकेशन आ उनके रद्द करे चुका है। हींअर मां गुज़ारिश कंदुमि त असांजे
राणम मेरावा कुर्बान वाला साहब अगर वेझो आहे त स्टेज ते अचे ऐं अवाम सां ख़िताब करे। मोहतरम जनाब मेंबर सिंधपार काउंसिल प्रेसिडेंट हाई कोर्ट बार एसोसिएशन साईं कुर्बान वाला साहब ऐं हिन प्राइमरी जा जेके ॿार स्कूल छॾे हींअर अची भरणी में शामिल थिया आहिनि, मुंहिंजी ख़्वाहिश आहे त हिन शौर याफ़्ता ॿारनि जे लाइ हिकिड़ी ताड़ी ज़रूरु वॼायो, हिकिड़ी ताड़ी ज़रूरु थियणु घुरिजे। त ॾिसो सिंध जा ॿार बि शौर सां मालामाल थी चुका आहिनि। जनरल कर्नल तव्हांखे एतिरे बि ख़्याल न आहे, तव्हां एतिरा बेग़ैरत थी चुका आहियो। असांजा ॿार सम्झनि था त पाणी छा आहे, पिंडीअ में वेठल ॿार चाहियो, तव्हांखे इहो बि ख़बर न आहे त पाणी केतिरी ज़रूरत आहे। तव्हां तकलीफ़ न कयो त असां ॿ केनाल ठाहींदासीं, असां चार ठाहींदासीं, हाणे तव्हांखे न ठाहिण ॾींदासीं, तव्हांजा केनाल ते ई पिया हूंदा। सिंध ज़िंदा आहे, सिंध ज़िंदा हूंदी। बाजरा ख़तम थी वियो, आसिम मुनीर बि ख़तम थी वेंदो इंशाअल्लाह। जस्टम चेयरमैन आरी सर असलम खैरपुरी साहब के वेलकम था कयो न धरणे में, ऐं हर गैरतमंद माण्हू खे जेको पंहिंजा घर छॾे हिन अहिड़ी पीड़ जे उस में असां सां गॾु बीठो आहे, उन सभिनी खे मां फ़क़ीर जो सिर्फ़ सलाम। हीअ क़ौमी जदोजहद आहे, क़ौमी फरीज़ो आहे। वो लतीफ़ साईं चयो न त आर्य जी औलाद में मुंहिंजी पिनल मंझि पती, पाण सभु पंहिंजे कॉन्ट्रीब्यूशन जी पती पती विझंदा वञूं। ईअं न थिए जो तारीख़ जे वर्कनि में शर्मिंदा थियो। असां सभिनी खे इहो अर्ज़ था कयूं त डिसिप्लिन सां नॉन वायलेंट तरीक़े सां असां अॻिते वधंदासीं ऐं पिंडीअ खे इहो नोटिफिकेशन वापसि वठणो पवंदो। हाणे मां दावत ॾींदुसि साहिब इस्लाम नबी मौलाना साहिब खे। सखर बार जो सीनियर वकील साईं सजाद अहमद जगेजो साहब के गुजारिश कंदुसि त हू अचे न पंहिंजे ख्यालनि जो इज़हार करे। तव्हां सभिनी वकील भाइरनि जी, सिविल सोसाइटी जे मोज़िज़ माण्हुनि जी वॾी वॾी महिरबानी जो हिन जलसे में तव्हां शिरकत कई आहे ऐं हिन इताद खे मज़बूत कयो आहे। दोस्तो, ही चोलिस्तान जो जेको इशू आहे कारपोरेट फार्मिंग जो, चोलिस्तान जो मां इलाही वाक़ुफ़दार आहियां, उते घणो वेंदो रहंदो आहियां। तव्हां यकीन कयो, इहे फौजी पहिरियां उतां लोकल ज़मीनदारनि जो पाणी चोरी करे पंहिंजे ज़मीननि खे आबाद करण लॻा, त उतां जे रहाकू माण्हुनि उन्हनि खे रेज़िस्ट कयो। जॾहिं उन्हनि जो क्लेश थोरो वधियो त पोइ ई उन्हनि ॿियो हरबो इस्तेमालु करे असांजे सिंधूअ मां उहो पाणी खणणु चाहिनि था। ऐं इहो बि यकीन कयो त इहा कारपोरेट फार्मनि खे आबाद करण में घटि हुननि खे 20 खां 25 साल लॻंदा ऐं 20 खां 25 साल असांजी सिंध सुकंदी। उन खां अलावा असांजूं नस्लूं हिते जेको आहे सफ़र कंदियूं। इन लाइ मां हुकूमती मेंबरान खे चवां थो त होश कयो, इहो इशू ख़तमु कयो, हमेशह जे लाइ इहो कारपोरेट फार्मिंग जो इशू ख़तमु कयो, न त ही अवाम तव्हांखे कोन छॾींदी, ही वकील इताद तव्हांखे कोन छॾींदो, ही जंग तव्हांजे ख़िलाफ़ हमेशह विढ़ंदा रहंदासूं। वॾी महिरबानी साईं। केनाल समूरा सभी दोस्त जेके परे परे खां असां वटि कई आहिनि, कराची खां सिजावल खां सभिनी खे ख़ुशि आमदीद चऊं था। असांजो मोहतरम दोस्त आहे DBA हैदराबाद खां आशिर साहब ख़ुशि आमदीद चऊं था। DBA खैरपुर DBA जामशोर खां फ़हीम साहब आया आहिनि, उनखे ख़ुशि आमदीद चऊं था। GS अयास चांडो साहब मलहीर खां आया आहिनि, ख़ुशि आमदीद चऊं था। आफ्ताब कंवर साहब आया आहिनि GS DBA सिजावल खां, ऐं काज़िम साहब आया आहिनि, काज़िम महेश साहब आहिनि DBA खां। ख़ुशि आमदीद चऊं था। जेके बि दोस्त अॻे में थियनि दिलि जान सां उन सभिनी खे ख़ुशि आमदीद चऊं था। अच्छा दोस्तों, हे पंहिंजो जेके धरणे खे कवरेज मिले पई, कोर्ट एसोसिएशन जो सदर साईं अनस गांगुरे साहब असां सां मौजूदु आहे। हमेशह जेको बि ॾुखारो आवाज़ हूंदो आहे हुनखे आसमाननि ते रसाईंदो आहे। मुंहिंजी गुज़ारिश आहे अनस गांगुरे साहब खे तव्हां सां ख़िताब करे, सदर आहे कोर्ट रिपोर्टर एसोसिएशन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु ही थानो न सिर्फ़ वकीलनि जो बल्कि
हर उन सिंधीअ जो आहे, उन सिंध में रहंदड़ माण्हूअ जो आहे जंहिंजे सिंधू दरिया ते धाड़ो लॻी रहियो आहे। सिंधू दरिया ते ही धाड़ो केनाल कढण न बल्कि ग्रेटर पंजाब बणाइण जी साज़िश आहे, जंहिंमें सीपेक मोटरवे खां वठी पाणी असांजो चोरी कयो पियो वञे। कोरट रिपोर्ट एसोसिएशन सख़त तरफ़ां असांजी सॼी सहाफ़ी बिरादरी आहे, न सिर्फ़ु हिते बल्कि सिंध जो हर हिकु सहाफ़ी वकीलनि सां, क़ौम परस्तनि सां, सिविल सोसाइटी इन सिंधू दरिया ते धाड़े जे ख़िलाफ़ मुतहिद आहे। जेकॾहिं अॼु वकीलनि जो हिते पघर किरंदो त इंशाअल्लाह सिंधू दरिया जे ख़ातिर सहाफ़ियुनि जो रद्द वहंदो, न सिर्फ़ु हिते बल्कि सॼे सिंध में असीं जेको वकीलनि जो आवाज़ आहे, सिंधूअ जो आवाज़ आहे, उहो आवाज़ एवान ताईं पहुचाए रहिया आहियूं, कोशिशि करे रहिया आहियूं ऐं ख़ातिरी करे रहिया आहियूं त वफ़ाक़ी हुकूमत जेकॾहिं पाकिस्तान खे मुस्तहकम बणाइण चाहे थी, ॾिसणु चाहे थी, पाकिस्तान खे मज़बूत बणाइण चाहे थी त सिंध जे हक़नि ते धाड़ा हणणु बंदि कया वञनि, सिंधूअ जो पाणी चोरी करणु बंदि कयो वञे। वॾी महिरबानी। दिरिया खातिर सिंधू खातिर पंहिंजे पाणी खातिर वफ़ाक़ तो सां ऐं हाणे गुज़ारिश कंदुसि सखर जे सीनियर एडवोकेट साईं अलीगुल अब्बासी खे गुज़ारिश कंदासीं तूं अचनि पंहिंजे ख़्यालनि जो इज़हार कनि। साईं अलीगुल अब्बासी साहब। अलीगुल अब्बासी साहब हिन वक़्तु मौजूद आहिनि ऐं ज़हीर। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां हाई कोर्ट बार एसोसिएशन सखर जे तरफ़ां गुलजार रहमान चाचा बिल्कुल वकील बिरादरी के जसो हैदराबाद असां सम्झो था मुस्तक़बिल जा लीडर थींदा सिविल सोसाइटी जे तमामु मौजूदनि खे भलीकार थो चवां। असल में ही जेको प्रोग्राम आहे ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव, इहो ग्रीन पाकिस्तान इनिशिएटिव न आहे, इहो डिज़र्ट सिंध इनिशिएटिव आहे। सिंध खे बंजर बणाइण जो हिकिड़ो मंसूबो आहे। जे फ़लस्तीन ते इसराइली काबिज़ थिया, उनजे वसीलनि ते काबिज़ थिया, उनजी जॻहियुनि ते काबिज़ थिया, हिन वक़्तु तव्हां तमामु ॾिठो हूंदो त फ़लस्तीन जो छा असरु आहे। इहो ई ग्रेटर पंजाब जो मंसूबो आहे त हिन सां असांजा जेके हिते सिंध में रहंदड़ सिंध वासी आहिनि उन्हनि जे वसीलनि ते काबिज़ थियनि ऐं उन्हनि खे ज़िंदा हिनखे पाणी उन मारे करे उनखे मारियो वञे। असां अॼु इहो लाउड एंड क्लियर मैसेज ॾियणु था चाहियूं फेडरल गवर्नमेंट खे, एस्टेब्लिशमेंट खे ऐं चीफ ऑफ आर्मी हाफ़िज़ मुनीर साहब खे त सिंध जो हिकु हिकु बच्चो बि जेसिताईं ज़िंदा हूंदो तो ये कैनाल नथो ठाहे सघे। इट इज़ लाउड एंड क्लियर मैसेज टू ऑल who want to construct the canals on the Indus River. Thank you very much. दोस्तों जीअं त हिन एहतिजाजी धरणे में असांजा कई मददगार हथ जेके वॉलंटियरली मदद कनि था ऐं को पाणी थो खणी अचे, को मिठाई थो खणी अचे, को लीमा थो खणी अचे, को बर्फ़ थो खणी अचे। असां समूरनि दोस्तनि जा थोराइता आहियूं, मशकूर आहियूं, जेतोणीकि इहो उन्हनि जो क़ौमी फ़र्ज़ु आहे पर उन जे बावजूद बि असीं उन्हनि जा थोराइता आहियूं। असां सां गॾु हींअर पाकिस्तान मेडिकल एसोसिएशन जेका जंहिंजी सिटी जी बॉडी डॉक्टर फारूक बबरो, डॉक्टर मोहम्मद खान शर, डॉक्टर मोहम्मद हुसैन अबड़े ऐं डॉक्टर रशीद नापर साहब जन असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं एमरजेंसी जे लाइ 1122 जूं 2 एम्बुलेंस असां सां गॾु मौजूदु आहिनि। अलाह साईं ख़ैर पियो करे, गर्मी तमामु घणी आहे, कंहिंजो ब्लड प्रेशर घटि वधि थिए थो या अदरवाइज़ ॿियो को मामिलो थिए थो त असां वटि एमरजेंसी जे लाइ डॉक्टर बि आहे, एफर्ट्स वठी करे असांखे एम्बुलेंसिस ॾिनियूं आहिनि ऐं मेडिसिन बि मौजूदु आहे असां वटि। तंहिं करे दोस्त समूरा हिक ॿिए जी मदद कंदासूं, पाण हिक ॿिए खे संभालींदासूं पाण, छाकाणि जो गर्मी घणी आहे साईं। असां जे हिन एहतिजाजी पिंडाल में
मोहतरम जुम्मन सातो जो जनरल सेक्रेटरी आए खैरपुर बार एसोसिएशन जो सुप्रीम कोर्ट जो वकील मोहतरम मंजूर लारिक साहब जन पहुता आहिनि असां सां गॾु मोहतरम शौकत बकोल साहब जन भी वॾी महिरबानी आहे उहे बि असां सां गॾु आहिनि ऐं उन सां गॾु एज लेडीज़ उहे बि गॾु असां सां असां निहायती मशहूरु आहियूं सभिनि जा समूरनि दोस्तनि जी वॾी महिरबानी हाणे गुज़ारिश बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। मैं कराची से कश्मीर तक आने वाले तमाम बुकला साहिबान जिनकी लीडरशिप जनाब आमिर नवाज बड़ाई साहब और तमाम कराची हैदराबाद और सिंध की बार क़यादत जो क़यादत करके यहाँ पहुंची है, हम आपको सखर में आने पर दिल की गहराई से भलीकार कहते हैं। मैं आप तमाम आने वाले बुकला सहाफ़ी सियासी समाजी वर्करों को, मैं सिविल सोसाइटी को, मैं स्टूडेंट्स को मैं आपको बताना चाहता हूँ कि जिस एक इंतकाल की खातिर आप यहाँ बबलो बाईपास धरने में पहुंचे हैं, मैं आपको बताना चाहता हूँ कि तारीख आपको हजारों साल तक याद रहेगी कि आपने सिंध धरती की खातिर जो आपने इस गदबती हुई गर्मी में इस कैंप में पहुंचे, एक काज में पहुंचे कि हम सिंध में कोई भी सौदेबाजी कबूल नहीं करेंगे, सिंधु में कोई भी कैनाल हम कबूल नहीं करेंगे। इसी नारे के साथ हम मरते दम तक इसी कैंप में इसी धरने में बैठे रहेंगे। किसी माई के लाल को ये जरूरत नहीं होगी, किसी माई के लाल को भी कोई समझता है कि वो उसमें ताकत है, जरूरत है, तो आ जाओ, बुकला से निपटो, सहाफियों से निपटो, सियासी समाजी वर्गों से निपटो, हम अपनी जान दे देंगे। सिंधु में सिंध के खिलाफ कोई भी सौदेबाजी कबूल नहीं करेंगे। हम जब तक जिंदा है, सिंध जिंदा है। नारे सिंध, सिंधु खातिर दिरिया खातिर पंहिंजे पाणी खातिर। ऐं हाणे असांजे वकीलनि जे धरणे में सिंध तरक़ी पसंद पार्टी जे अॻवान साईं जाम मेहताब जाम फता समझो साहब खे पहुचण ते भलीकार कयां थो ऐं गुलशेर शह साहब वतन दोस्त जमहूरी पार्टी जे सदर खे बि भलीकार चऊं था। कामरेड गुलशेर शह साहब तरफ़ां 5 केर कंट्रीब्यूट किया विया आहिनि हिन तहरीक में और थोड़ी तलावा लीडरशिप भी पंहिंजो फर्ज़ अदा करे पई, लेकिन असां सभिनी ते फर्ज़ आहे पंहिंजो कंट्रीब्यूशन हिन तहरीक में ॾेई सघूं जीअं वधि खां वधीक इहा तहरीक सगारी थी सघे। हाणे मुंहिंजी गुज़ारिश आहे कुर्बान कलवर साहिब खे जेको शहीद भुटे जो मर्कज़ी अॻवान आहे त हुन आवाम सां ख़िताब करे। केनाल समूरा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मरणो वाले कमाणुअ खे पर ईअं न मरंदासीं दादी का आग लॻाए वेंदासीं को मारण वारे वेंदासीं। प्यारा साथियों, मां सिंधी अवाम खे सलाम थो पेश कयां, वकील बिरादरी खे, सिविल सोसाइटी खे, जेके बि मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि जा दोस्त आया आहिनि, सभिनि खे सलाम था पेश कयूं। जिन जदोजहद में ख़ासि करे कराची जे दोस्तनि वकीलनि खे जेके उतो निकिता आहिनि, मां उनखे सलाम थो पेश कयां।
तव्हांखे इहो ॿुधाइण चाहियूं त जेको ही सिंधु नदी दीदार गुलज़ार बिल्कुल सलाम पेश कजे तो सभिनी वकीलनि खे जीअं केनाल कढिया था जस चैनल खे उन्हनि ते आसिफ ज़रदारी जी सही आहे उन लेटर ते आसिफ ज़रदारी जी सही आहे जंहिंजी सिंध में हुकूमत आहे तो मथां तव्हांखे इहो ॿुधाइण थो चाहियूं त ही जेके गैर कानूनी छह केनाल कढिया आहिनि इहे सिंध जे माण्हुनि जे लाइ सिंध जे सियाफ़े जे लाइ तमामु घणो नुक़सानकार आहिनि सिंध जी दरार ख़तमु थी वेंदी सिंध जे अवाम जो हक़ूक़ ख़तमु थी वेंदा जेके बि सिंध जे माण्हुनि जा हक़ आहिनि ख़ासि करे पाणी आहे उहे ख़तमु थी वेंदो त सिंध न रहंदी पोइ असां वफ़ाक़ खे ॿुधाइण था चाहियूं त जेकॾहिं तव्हांखे पंहिंजे मुल्क सां मोहबत आहे ऐं सिंध धरती के उन पंहिंजो हिसो सम्झो था मुल्क जो त उनजो जेको पाणी हिसो आहे उहो तव्हांखे ॾियणो पवंदो ॿी सूरत में जेकॾहिं ख़ुदा न ख़ासिता मुल्क खे को नुक़सानु थियो मुल्क टुटण जो ख़तरो थियो त उन में तव्हांजो ई हथु हूंदो अवाम जो कोई ॾोह कोन्हे छो जे तव्हां पंहिंजूं गैर कानूनियूं ज़मीन जेके रेगिस्तान आबाद कयो था जेके फौजी फर्टिलाइज़र आबाद कयो था जेके फेरोक्रेटी ज़मीन आबाद कयो था जेके ज़मीन आबाद था कयो उहो असां सिंध जो पाणी चोरी करे उहो आबाद था कयो असां इहो कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं त सिंध धरती ते पाणी तव्हां खपे करे ऐं पंहिंजूं गैर कानूनी जेके कानूनियूं ऐं ज़मीन जेके ठाहियूं अथव उहे आबाद कयो असां इहो कॾहिं बि बर्दाश्त न कंदासीं सिंध जो माण्हू बचो बचो गुज़ार आहे ॿुधी छॾ नवाज़ शरीफ़ ॿुधी छॾ शहबाज़ शरीफ़ ॿुधी छॾ ज़रदारी तूं जेके हो अवाम सां को बोलंदो आहे डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन अमानुल्लाह मलिक साहब जो गुजारिश सिंध जे पहले वादा वादे हमारे बच्चे पाकिस्तान जो तेरे हाथ तमाम ऐसा पाकिस्तान